ता हारे ता हारे ता हारे so, तो मैडम तमाम घड़ी रिपोर्ट्स अच्छी जीत हाँ जो तालुक भी पीपल्स पार्टी से तुम एम एन ए भी आया असेंबली में वो पाया सो इतवा कह प कुछ रिपोर्ट्स अचन प्य जी बुझा प औरत पार्टिसिपेन पॉलिटिक्स में तमाम घड़ी घट रहेपोट हवालो भी या पी तो वुमेन्स पोलिटिकल एम्पावरमेंट में तमाम घट पाकिस्तान जो है वो त्रियानवे नंबर से स्टैंड कर पो आउट ऑफ वन फिफ्टी थ्री कंट्रीज में ए ट्वेंटी पॉइंट टू परसेंट जो वुमेन आएँ लेजिस्लटर्स

असान जी छोकिरियूं अञा ताईं बि तव्हांजी छोकिरियुनि जी, जी तालीम तमामु ता पोइ ते हाने हाणे उहा बदकिस्मती असांजी इन करे आहे त मुख़्तलिफ़ु समाज में मुख़्तलिफ़ रस्म रिवाज़ हूंदा आहिनि मां जो हिकिड़ो मिसाल इहो ॾींदी आहियां त तव्हांजो मज़हबु चवे थो त इल्मु हासिलु कयो तव्हांजे क़ुर जी जेका पहिरीं आयत नाज़िल थी उहा चवे थी पढ़ इक़रा इक़रा बि इस में रब असां रॿ जे नाले सां तूं पढ़ हाणे जंहिंजो जंहिंजी इब्तिदा इन सां थी आहे इहो हुकुम आहे त पढ़ु त उन में इहो त लिखियलु कोन्हे त रुगो मर्द पढ़े औरत न पढ़े इन जो मतिलबु इहो थियो त असां ते असां मज़हब ऐं इस्लाम ऐं मुस्लमान त घणो था चऊं पाण खे पर उन जो जेके बुनियादी तालिमात आहिनि उहे असां उन्हनि ते अमल ई कोन था कयूं उहो थो चए त नेकी कयो त असां नेकी नथा कयूं उहो थो चए ॿियनि ते बाझ कयो त असां कि खबर ही कान्ब माज ी आ मदद क्यों जरूरी ना समझ पढ़ो तो असा इो वे छोड़ो पढ़ो छोक छो पढ़े उनकी शादी थी वी वो घर मो निक अरे घर मो निकि वी तो उनकी जिम्मेदारी अंदी एक पढ़ियल औरत घर के संभाले थी न पढ़िय भी संभाले थी पर उलाद के तबियत ींदी उहा यकीन उनमें फ़र्क़ु आहे हिकिड़ी पढ़ियल औरत जेका आहे पंहिंजे ॿार खे कॾहिं बि अणपढ़ियल न छॾींदी पर जेका अणपढ़ियल माई आहे उहा वेचारी मथो फाड़े बीहंदी कोई हुनजी ॿुधण वारो कोन्हे वरी बि चवंदा चलो छोकिरो पढ़णु वरी छोकिरी न पढ़ी सो इहो तव्हांजो असां कंदी आहियूं रस्मुनि जा रिवाजनि जा तमामु

पोइ इन ते गौड़ थियो त बाबा औरतुनि जो को रेशो त हुजे कॉन्स्टिट्यूशन में आयो त टेन पर्सेंट माइन खे तव्हांखे रखिणो आहे टेन पर्सेंट छा थींदो आहे वरी किथां अचनि उहे टेन पर्सेंट पोइ मिंथूं कयूं वयूं हु, बाबा फलाणे जी धीउ अचे पोइ धीअूं त घटि आयूं ज़ालूं अची वियूं किझ अची वियूं वॾो फ़र्क़ु पियो जॾहिं मुशरफ़ जे ज़माने में उन चयो त बी ए पास हुजे जेके माण्हू उहे असैम्बलीअ में वेहनि त ख़बर पई त तव्हांजी असैम्बली जो मेजॉरिटी जेका हुई अणपढ़ियल मेंबरनि ते मुश्तमिल हुई क्वालीफिकेशन वाइज़ कोई पंज दर्जा पढ़ियल हुयो कोई सफ़ाना पढ़ियलु हुयो उहे तव्हांजा लेजिसलेटर्स हुया जिन खे डॉक्यूमेंट्स न पढ़णु अचनि जिन खे तव्हां बिल ॾियो त उहे पढ़ी न सघनि त लिखियल छा आहे उहे तव्हांजा कानून साज़ हुया that तव्हां ज़ुल्म त ॾिसो न जेको असां पंहिंजो पाण सां पाण कयो आहे पोइ उते 33 काँसिल काँसिल पो के। उन चयो त भई थर्टी थ्री परसेंट जेके थींदियूं छो त यूनिअन काउंसिल जे काउंसिल जूं जॾहिं थी हुयूं चूंडियूं त उन में बि चयो वियो त टेटीह परसेंट औरतूं हुअणु खपनि हेठां खां वठी फस्ट टाइम इएं थियो पोइ माइयूं ॻोल्हियूं त छा कयूं किथां अचनि यूनियन काउंसिल लेवल ते माण्हुनि पंहिंजी औरतुनि खे मोकिलियो चऊं फ़ाइदो थींदो थी थी थी। नालीअ जी सफ़ाई थी वेंदी घिटी साफ़ु थी वेंदी फ़राण थींदो इहे उन्हनि खे पंहिंजा फ़ाइदा नज़र आया ऐं उन्हनि औरतुनि खे उते रखियो

किन पंहिंजे नुहरुनि खे मोकिलियो किनि पंहिंजी धीअरुनि खे मोकिलियो ऐं फस्ट टाइम असैम्बलीअ में तव्हां जूं टेटीह पर्सेंट औरतूं वेठियूं या इब्तिदा थी स्लो पेसी स्लो पेस उनखां पोइ वरी जॾहिं ॿी गॉर्मेंट आई त उन जो टेटीहनि जी ज़रूरत कोन्हे टेवीह पर्सेंट ठीकु आहिनि घटिजी वई डेमोक्रेटिक गॉर्मेंट इहो कमु कयो जमूरी हुकूमत सो अञा हाणे असां टेवीह पर्सेंट ते आहियूं

त उनखे पार्टी मदद करे उन जी कैम्पेन पार्टी हलाए उहे उनखे सपोर्ट कनि उहे छो छो न खटी ईंदियूं